बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम जनाब मां आहियां इंसाफ़ अली मेमन तव्हांजे मुंहिंजे सिंधी चैनल समझो ऐं समझायो सां गॾु जनाब जेके दोस्त जो अकाउंट ऑलरेडी गूगल में आहे ऐं उहो ॿियो अकाउंट ठाहिणु चाहिनि था त उहो कीअं ठहंदो अॼु असीं इन वीडियो में इन बारे में ॻाल्हाईंदासीं त जेकॾहिं तव्हांखे ॿ टे अकाउंट गूगल में ठाहिणा आहिनि कीअं ठहंदा हिकिड़े जी मौजूदगी में त उन जे लाइ हिकिड़ो प्रोसीजर आहे अॼु उन खे आउं तव्हांखे ॿुधाईंदुसि ऐं डिस्कस कंदुसि ऐं जेकॾहिं इहो तव्हां सभु कुझु ॼाणणु ऐं सम्झणु चाहियो था त तव्हांखे मूंसां गॾु रहणो पवंदो ऐं हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसणो पवंदो ऐं इनशाला तव्हांखे वॾो फ़ाइदो थींदो। हाणे वीडियो शुरू करण खां पहिरीं मुंहिंजी हमेशह वांगुरु तव्हां सां रिक्वेस्ट आहे त प्लीज़ तव्हांजे सिंधी चैनल सम्झो सम्झायो खे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण जे लाइ रेड कलर जे बटन खे क्लिक करे ऐं बेल जे आइकॉन खे ज़रूरु दॿाइजो। ईअं करण सां ईअं थींदो जो मुंहिंजी नई लेटेस्ट अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहिरीं पहुचंदी ऐं तव्हां उनखे ॾिसी फ़ाइदो वठी सघंदा। ईअं तव्हांखे करणु बि खपे छाकाणि जो आउं डेली बेसिस ते का न का नई शइ तव्हांजे लाइ अपलोड कंदो रहंदो आहियां जंहिंमां तव्हांखे काफ़ी फ़ाइदो थींदो आहे। हाणे जनाब मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करणु न विसारींदा। कमेंट में लिखो को सवाल आहे त उहो बि मूंखां पुछी सघो था। इनशाला कोशिशि कंदुसि त उहो उन जो जवाबु ॾियां। हाणे हलूं था वीडियो जी तरफ़। मूं जीअं तव्हांखे ॿुधायो त जेकॾहिं तव्हांजो हिकिड़ो अकाउंट अॻे ई गूगल में मौजूदु आहे ऐं ॿियो ठाहिणु चाहियो था ॿियो या टियों या चोथों ठाहियो था त उनजो प्रोसीजर छा आहे उहो अॼु आउं तव्हांखे हिन वीडियो में ॿुधाईंदुसि। त सभिनी खां पहिरीं हाणे हिन जा ॿ तरीक़ा आहिनि तव्हां ॾिसी सघो था। सभिनी खां पहिरीं असांजो जेको यूट्यूब ऐप आहे इन खे क्लिक कंदो। क्लिक करे ही जेको तव्हांजो चैनल जो आइकॉन आहे इन खे क्लिक कंदो ऐं हिते मथे तव्हां ॾिसी सघो था मुंहिंजो चैनल जो जेको पियो आहे इन खे थोरो क्लिक कंदो त तव्हांजा समूरा अकाउंट खुली वेंदा ऐं सभिनी खां लास्ट में हिते मौजूदु आहे मैनेज अकाउंट। मैनेज अकाउंट खे जॾहिं क्लिक कंदो त ही तव्हांजा जेके बि अकाउंट ऑलरेडी मौजूदु आहिनि उहो मौजूदु तव्हांखे ॾेखारींदो ऐं उनखां पोइ तव्हां थोरो स्क्रॉल करे हेठि वेंदव त ही ॾिसी सघो था एड अकाउंट जे नाले सां प्लस जो अकाउंट ठहियलु आहे। इन खे क्लिक कंदो ऐं हिन खे क्लिक करण खां पोइ इहा स्क्रीन खुलंदी। इन में गूगल जेको आहे इन खे बि क्लिक कंदो। क्लिक करण सां तव्हां थोरी देरि वेट करिणो पवंदो। हिते तव्हांजो जेकॾहिं फिंगरप्रिंट लॉक लॻल आहे त उन खे क्लिक करे फिंगरप्रिंट लॉक खे ओपन कंदो। थोरी देरि खां पोइ ॾिसंदो त हाणे ही हिकिड़ी स्क्रीन ज़ाहिर थी आहे। हाणे हितां खां बि तव्हां क्रिएट अकाउंट जो जेको ऑप्शन आहे इन खे क्लिक करे अकाउंट ठाहे सघो था। ऐं ॿियो तव्हांखे प्रोसीजर ॿुधायां। ॿिए प्रोसीजर जे लाइ तव्हांखे तव्हांजी मोबाइल जी सेटिंग में वञिणो पवंदो। हिते वञण खां पोइ थोरो हिन खे तव्हां स्क्रॉल कंदव। सेटिंग खुली वई आहे। इन में काफ़ी सारा ऑप्शन मौजूदु आहिनि पर तव्हांखे जंहिं ऑप्शन में वञिणो आहे उहो इहो आहे अकाउंट जे नाले सां। हिते अकाउंट खे क्लिक कंदव त तव्हां ॾिसी सघो था जेके अकाउंट तव्हांजा ऑलरेडी मौजूदु आहिनि उहे सभु अची वेंदा। हाणे हिननि मां कंहिं बि अकाउंट खे को छेड़ण जी ज़रूरत कोन्हे। तव्हां सभिनी खां हेठि जेको स्क्रॉल करे एड अकाउंट जो जेको असां उते ऐप में बि आयो हिते बि अची वियो आहे। हाणे हिन खे क्लिक कंदासीं। हिन खे क्लिक करे वरी जेका स्क्रीन खुलंदी गूगल खे क्लिक कंदासीं। गूगल खे क्लिक कंदो त ही फिंगरप्रिंट लॉक खे अनलॉक कराईंदो। थोड़ी देरि वेट कंदो। हाणे तव्हां ॾिसी सघो था इहा स्क्रीन खुली वई आहे। हुते बि इहा स्क्रीन खुली। हाणे अॻियां खां प्रोसीजर सेम आहे। तव्हांखे नओं अकाउंट ठाहिणो आहे त इन जे करे तव्हां क्रिएट अकाउंट ते क्लिक कंदो ऐं नंढड़ी हिकिड़ी दरी खुली वेंदी। इन में तव्हां ॾिसी सघो था ॿ ऑप्शन आहिनि। हिकिड़ो तव्हां बिज़नेस बेसिस जे लाइ खुलणु चाहियो था या पंहिंजे लाइ खुलणु चाहियो था। ऐं पंहिंजे लाइ खुलणु चाहियां थो इन करे माई सेल्फ खे जेको आहे क्लिक कंदुसि। हाणे हिते तव्हांजो नालो ऐं लास्ट नेम पुछे पियो ऐं इहो ज़हन में रखिजो त जेको नालो तव्हां हिते ॾींदो उन ई नाले सां तव्हांजो अकाउंट ठहंदो। त तव्हां जा अकाउंट जंहिं नमूने सां जा ठाहिणु चाहियो था उहे ठाहिणो आहे त पोइ आउं हिते सपोज़ कयो हिते आउं हिकिड़ो नालो ॾियां थो उमेद। हाणे मूंखे इन ई नाले सां अकाउंट ठाहिणो आहे इन करे आउं इहो नालो ॾियां थो जस्ट तव्हांखे सम्झाइण जे लाइ। ऐं पोइ इहो जेको नेक्स्ट जो बटण आहे इन खे क्लिक कंदो। हाणे हिन जी जंहिं नाले सां अकाउंट ठाहियो था उनजी उमिरि ऐं साल तव्हांखे महीनो ॾियणो पवंदो। सपोज़ कयो आउं हिते मई ॾियां थो ऐं डे जेको आहे जेका तारीख़ आहे उहा 22 ॾियां थो ऐं ईयर को बि तव्हां ॾेई सघो था पर इहो ज़हन में रखिजो त 18 सालनि खां मथे हुजे। ऐं सपोज़ कयो हिते ॾियां थो 1998 ऐं नेक्स्ट जे बटन खे क्लिक कंदुसि।
हाणे जेंडर भी पुछे पियो त मेल आहे या फीमेल आहे, तव्हां मेल के क्लिक कंदो ऐं नेक्स्ट जे बटन के क्लिक कंदो। हाँ ॾिसो था नेक्स्ट जो बटन क्लिक थी वियो आहे। हाणे तव्हां खां पुछे पियो त कहिड़े नाले सां तव्हां जेको आहे ईमेल ठाहिणु चाहियो था। हाणे मूं जीअं नालो ॾिनो आहे तव्हांखे ॿुधायो आहे, ऐं उमेद अली जे नाले सां जेको आहे ईमेल ॾियणु चाहियां थो। हिते थोरो तव्हांखे तवजह ॾियणी पवंदी त हिन में स्पेस कोन्हे ॾियणो ऐं नेक्स्ट जे बटन खे दॿाईंदो। हाणे ही तव्हांखे ॿुधाए पियो त इन नाले सां पहिरीं को अकाउंट मौजूदु आहे। हाणे हेठि तव्हांखे उन जा अवेलेबल ऑप्शन बि ॾिए पियो त हिन नालनि सां अञा अकाउंट कोन्हे ठहियलु, इन्हनि मां को नालो तव्हां या को ठाहिणु चाहियो था त ठाहे सघो था। हाणे हिते सपोज़ कयां थो ही हिते 3 ॼणा ॾिनल आहिनि, उमेद 1625, उमेद अली D268। मूंखे ही पहिरियों नालो जेको आहे सही पियो लॻे त आउं हिते इन नाले सां जंहिंसां ठाहियां थो इनखे नेक्स्ट कंदुसि। नेक्स्ट कंदो हिते तव्हां खां पासवर्ड घुरंदो, जेको तव्हां पासवर्ड रखणु चाहियो था उहो लिखी सघो था। हिते कंफर्म घुरंदो, तव्हां उहो ई साॻियो पासवर्ड जेको मथे ॾिनो आहे उहो ई साॻियो ॾींदा ॾेई इनखे ॾिसी सघो था तव्हां ऐं नेक्स्ट जे बटन खे क्लिक कंदो। जी नेक्स्ट के बटन खे क्लिक कंदो त तव्हां खां इहो फ़ोन नंबर पुछंदो। फ़ोन नंबर ॾेई नेक्स्ट जे बटन खे क्लिक कंदो। हाणे हिते हिकिड़ो कोड ईंदो, इहो कोड ऑटो ईंदो, तव्हांखे फ़ोन नंबर उहो ई ॾियणो आहे जंहिं ते ही कोड ईंदो ऐं जंहिं ते तव्हां इहो अकाउंट ठाहियो पिया। ऑटोमेटिकली कोड अची वियो ऐं कोड जॾहिं एंटर थींदो त तव्हां हिन स्क्रीन ते पहुचंदो। हाणे हिते ही तव्हां खां कुझु ज़वाबित ऐं कानून आहिनि, इहे तव्हां पढ़ी सघो था ऐं इन पढ़ण खां पोइ हिते येस आई एम इन इनखे क्लिक कंदो। क्लिक करण खां पोइ हाणे तव्हां ॾिसी सघो था इन नाले सां तव्हांजो अकाउंट ठही वियो आहे। आख़िर में ही तव्हांखे जेके उनजो लॉज़ आहिनि ऐं कंडीशन्स आहिनि उहो तव्हांखे पुछंदो ऐं उन खां पोइ तव्हां आई एग्री जे बटन ते जॾहिं क्लिक कंदो त तव्हांजो जीमेल में नओं अकाउंट थी वेंदो ऐं इहो तव्हांजो सेकेंड अकाउंट हूंदो। ईअं ई तव्हां 3rd 4th 6th ताईं ठाहे सघो था। हिते क्लिक कंदासीं। हाणे तव्हां ॾिसी सघो था हिन में जेके बि असां अकाउंट ठाहिया आहिनि उहे सभु ठही विया आहिनि ऐं उहो जेको आख़िरी अकाउंट हो उहो बि। हाणे तव्हां ॾिसी सघो था जेको अकाउंट समीद अली जे नाले सां ठही वियो आहे। इन तरीक़े सां तव्हां गूगल में ठाहे सघो था, मौजूदगी में ॿियो ऐं टोटल तव्हां 5-6 ठाहे सघो था। ईअं इहो नओं तरीक़ो अकाउंट ठाहिण जो। हाणे आउं इन वीडियो खे हिते ई ख़तमु कंदुसि, पर इन रिक्वेस्ट सां त तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करणु न विसारींदा। कमेंट में को सुवाल आहे त उहो पुछी सघो था, मुंहिंजो जवाबु ॾींदुसि। इन सां गॾु आउं तव्हां खां इजाज़त वठंदो इन दुआ सां अल्लाह तव्हांखे ख़ुशि ऐं आबाद रखे। अल्लाह हाफ़िज़।